थम सुक्के भी आके दोनों खड़े हो जाओगे ना मेरे पाटड़े पे, मेरे कुणबे में, मेरे गांव में, मेरी असनाई में मेरी इज्जत रह जागी। सुमन, तू किस मुंह तै के मांगे है? या हवेली मैं तेरी कती नहीं धरवाऊं, चाहे एक बकवा अर चाहे 100 बकवा। बीर मैं तो भेली ल्याई रे, बीर मैं तो भेली ल्याई रे। राम राम भाई, ठीक सै? ए सुमन, नमस्ते बे। और भाई, ठीक सारे? सारे ठीक सै। काकी ठीक सै? ए काकी भी ठीक सै, काका भी ठीक सै। तू कुकर आज? भाई, मन्ने तो बंडनी छोरी का ब्याह मांड राख्या है, मैं तो पंडू के भात नोतण आई हूँ। ए, या तो बहुत ही खुशी की बात सै। नू मतना सोचिए, तन्ने भी आणा पड़ेगा और जरूर आणा पड़ेगा। अच्छा है, और जरूर आवांगे। चल एक काम कर, तू जा भाई तै मिल ले इतने, इतने मैं खेत कानी जा आऊँ, मैं भी भाई तेरे तै मिलूंगा। ठीक सै भाई। चले तो बहुत बढ़िया बात होई रे। पंडू भाई, ठीक सै तू? सुमन, तू म्हारे घर क्यूकर आ गी? भाई, यो घर मेरा भी उतना है जितना तेरा है। मैं के बाहर की थोड़ी हूँ, बिराणी थोड़ी हूँ। बिराणी ना होती ना तो अपणे खसम की मेर ना लेती। जब तो तू खसम आली होगी, नू ना देख्या तन्ने, तेरा खसम क्यूकर लड़के गया था म्हारी गेल। देख भाभी, पुराणी बातां ने भूल जा। तेरी भाणजी का ब्याह है, इब भी तू पुराणी बातां ने याद करेगी। जब तक तू नू कह थी अक थारे घरां पां भी कोनी टेकूं, अर इब तू क्यूकर आ गी? भाई, तन्ने भी बेरा है क्यों आई हूँ, अर इस मौके पे तेरे घरां नहीं आऊंगी तो किसके जाऊंगी? हाँ, इब भात भरणा दिखे तो तन्ने अपणा भाई याद आ गया ना, भाई तो कदे का मार राख्या था तन्ने। देख भाभी, इसी कड़वी बात मत कहवे, मेरे कालजे में लागे तेरी बात। जो हो गया सो हो गया, इब उन बातां ने याद करे का के फायदा है? हाँ, वो बात भूलण में तो तेरा फायदा है, हम क्यूकर भूल जावां वो बात? बेबे, गलती तेरी अर तेरे लोग की थी, तू मान या ना मान, अर हम तेरी गेल्या कोई रिश्ता नहीं रखणा चाहते। भाई रे, नू ना बोले रे, तेरी भाणजी का ब्याह है, उसका भात तू नहीं भरेगा तो और कौन भरेगा? हमने के बेरा कौन भरेगा, वा तू जाणे अर तेरा खसम है। हमने ना मतलब है तेरी किसे भी बात तै, के तेरा कौन के करेगा। जे हम तेरे किमे लागते नी और तू म्हारी किमे लागती नी, तो हमने कौन सा मतलब? तू अपणा राजी और हम अपणा राजी। भाभी, भाई, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, मेरी या भात की भेली धरवा लो। मैं थारे पै किमे मांगण कोनी आई। थम सुक्के भी आके दोनों खड़े हो जाओगे ना मेरे पाटड़े पे, मेरे कुणबे में, मेरे गांव में, मेरी असनाई में मेरी इज्जत रह जागी। सुमन, तू किस मुंह तै के मांगे है? या हवेली मैं तेरी कती नहीं धरवाऊं, चाहे एक बकवा अर चाहे 100 बकवा। या भेली मैं तेरे आंगण में नहीं धरूंगी तो किसके धरूंगी? तू भात भर नहीं जाओगा तो कौन भरेगा? तन्ने सुणे कम है कि किमे और करवाणा चाहवे? अपणी भेली लेके लिकड़ जा याड़े तै। अरे बड़ी नहीं जाइए बे, कमारे। चल। चली जा। आपां नै इनकै बड़ना नहीं है, एक तै अर लाख तै। मैं भी थारे तै याए बात कहूँ, जे थम इनकै चले गए ना, तो मेरे तै भुंडा कोई नहीं होगा। ठीक है, मैं नहीं जाया करता। हाँ, उसे में भलाई है थारी। सही हो गया, लिकड़ गी। किमे खाण पीण का ल्याऊं या थारी बेबे ने बुला के बिठाऊं याड़े? जा, लिया किमे, जा, चली जा भीतर। मेरे गेल इसी बनावेंगे मेरे भाभी भाई, मैंने तो कभी सपने में भी ना सोची थी। अड़ोस पड़ोस के रिश्तेदार तो उन्हें ताने दे दे मार देंगे, जे उन्हें नू बेरा लग गया कि मेरे भाई भाभी ना आवे, मेरे भात ना भरे मेरे। किस मुंह तै उल्टी जाऊं? मेरा तो ऐसा जी करे किते कुआ झेरा देख लूं, पर पहले बाबू ने मिल लूं, आखिरी बार बाबू ने देख लूं। बाबू, बाबू। ए, बेटी सुमन, के होया? ए बेटी, तू इतने दिनां में आई, रोंती आई, क्यों? के होया, बता मन्ने। बाबू, वो मन्ने बड़नी छोरी का ब्याह धर दिया। मैं भात नोतण खातर भेली लेके आई थी। अर भाई अर भाभी मेरी भेली धरवाण तै नाट गे। नू बोले, ना तू म्हारे किमे लागती, ना हम तेरे किमे। हे बेटी, निर्भाग सै वे, उनकी मति मारी गई, बुद्धि भ्रष्ट हो गई उनकी। इसे टाइम पर रूस के बैठा करें के? पर बेटी, तू रो मन्ना, तू चिंता ना कर, हैं? मैं रह्या। बाबू, एक बार उनते बात करके देख ले ने, के बेरा तेरी मान जा। जे वे मेरे बात में नहीं आए ने, तो मेरे अड़ोसी पड़ोसी रिश्तेदारी मन्ने ताने दे दे मार देंगे बाबू। मैं क्यूकर भेली उल्टी लेके जां? ए मेरी बेटी, तू रोवै मत ना, वे तेरे कोन्या ते के बात सै, मैं तो तेरा बाप सूं। ला, इस भेली नै उरे धर दे, सारे काम ठीक हो जाएंगे, ठीक सै ना? रोण की कती जरूरत नहीं सै मेरी बेटी नै। स्याणी, एक बात बताऊं, चाह का तो जमा तूने ठा काट दी है। फंडू, ओ भाई फंडू। अरे आजा पंकज, सुणा दे भाई, क्यूकर आड़ा होए? अरे कुछ नहीं भाई, वो ट्यूबवेल के पाणी खातर आया था, 2 किल्ला में पाणी देणा है। चलो कोई नहीं, दे लिए भाई, आज तो मैं दे दूं पाणी, तड़कै तू ला लिए। अरे भाई। पंकज, चाय बना दूं? हमने तो इब्बे पी है। ना भाई, बस घर ते पी के आया हूँ। कोई ना, जै दो घूंट और पी लेगा तो तेरा के घट जाएगा? तो देवर, दूध में पत्ती गेर के ल्या दूं? ना ना, कोई बात ना भाभी। अरे भाई, वा बेबे सुमन आई थी, वा नहीं दिख रही किते। हाँ, आई थी, वा घेर कानी जा रही है अपणे बाबू ते मिलण। हाँ, बतावै थी। अर भाणजी का ब्याह है, बड़े चाह तै भात भर के आवैंगे। हाँ, हाँ, ठीक है पंकज, तू न्यू करिए, कल शाम नै चला लिए पाणी नै। ठीक है भाई फंडू, फिर मैं चालूं। राम राम। ठीक है भाई, कल ला लिए पाणी। ठीक है। देख्या, बेरा ना कित कित का आई होगी अपणे तै पहले। इब बेरा ना कित गई उस भेली नै ठा कै नै। चाल, कदे बाबू धोरै जा रही हो। हाँ चाल, चाल के देखां, कदे बाबू उस भेली नै ना ले लेवै। हाँ, चल। बाबू, भाई अर भाभी तो पुराणी बातां नै जी कै लाए बैठे। उनकी नजर में नणंद भाभी का अर भाई भाण के रिश्ते का कोई मोल कोन्या। बेटी, मैं के करूं, मैं आप मजबूर सूं, मन्ने भी कोन्या बोलण देते वे अपणे आगे। अर के करूं, मन्ने भी तो दो टाइम के टूक खाणे सैं ना, मेरी भी मजबूरी सै। देख्या, मैं कहूं थी ना ये आड़े पावेगी। कुर्सी ला एक बे। बाबू, या तन्ने अच्छी नहीं करी, म्हारे तै अलग चल्या गया तू। अरे फंडू, कोई न्यू करया करै? अपणी भाण के ऊपर इतना जुल्म क्यां तै करण लाग रह्या सै तू? अच्छा, तन्ने म्हारा जुल्म दिख गया, तन्ने वो ना दिख्या जो ये म्हारे गेल करके गई थी? भाभी, ब्याह शादी में तो लोग सात पीढ़ी का बैर भूल जाया करें, अर वो तो थारे घर का जमाई है, जे दो बात छोह में कह भी दी तो कौन सी के हो गया? बेबे, चाहे तू एक बकवा, चाहे 100 बकवा, तेरी गेल्या म्हारा कोई वास्ता नहीं। तन्ने 2 साल हो लिए, म्हारा बेरा भी लिया, मेरे चोट लागी जब नहीं आई, बाबू बीमार होया जब नहीं आई, हम तेरी गेल्या कोई वास्ता नहीं रखना चाहते। अरे भाई, अरे छोड़ दे, माटी गेर दे पाछली बातां पे। जब मैं कोन्या याद राख रह्या उनने, तो तू क्यां तै याद राख रह्या सै भाई? बाबू, तन्ने रोटी खाणी है अक नी खाणी? बस ठीक सै भाई, यो लाड़ा दे जाणो सो। अरे थारा दो टाइम के टूकां में तमने मैं मोल ले लिया के? तेरा के है बुड्ढे, तेरे तो लिहाज नहीं, तन्ने तो दुनिया का मुंह नहीं दिखाणा पड़ता, हमने समाज का मुंह दिखाणा पड़ै है। भाभी, इब तम देख ल्यो, थारी भाणजी का ब्याह है, इब तम इस ब्याह नै बणाओ चाहे बिगाड़ो, थारी मर्जी, मैं तो चाली। रुक तू, अपणी इसने भेली नै और लेके जाइए। हाय बहू, हाय, के करण लाग रही सै? शर्म कोनी आती तन्ने? हर बात सुन लो कान खोल के, तम यो भात नहीं भरोगे ना, तो मैं जीऊं सूं इबे। मैं भरूंगा, मैं भरूंगा मेरी बेटी भात। बाबू, तू रहण दे, एक बार इसने जा लेण दे, फिर देखूंगा तू कितना बोलेगा। बुड्ढे, टिक के खा ले दो रोटी, जे टाइम पे खाणी हो तो, ना तो ये भी ना मिलनी। बाबू, मेरी भेली खातर तू क्यों अपणे टूकां नै खोवै है? मेरी खातर रोला मत करो भाई रे घर में, रोला मत करो, मैं चली जाऊंगी। बाबू, ज्यूकर भाई अर भाभी कह दे, नुए रह ले। हाली कर जल्दी, म्हारे घर में और कलेश करवा दिया। बेबे, तेरी म्हारी राम राम है। चलो जी। चल। बाबू ने मैं कह तो आई कि मैं जाऊं, फिर मैं जाऊं कित? जे मैं बिना बात में तो चली गई, तो मेरी सासू ननद तो मन्ने जीने ना दे, ताने दे दे मार देगी। के मुंह दिखाऊंगी छोरी ने? कितनी बड़ी बड़ी बात कह के आई थी कि तेरा मामा आओगा, भात भरेगा। अरे के कहूंगी उसने जाके? हे राम जी, मन्ने माफ कर दिए, पर यो मुंह लेके तो मैं उल्टी कोन जा सकूं। ए सुमन, तू के करण लाग रही बेबे यू? हैं? के बात होई? बात तो बता। भाई, किमे जीण का राह नहीं रह रहा, मन्ने मर जाण दे, तू मत, छोड़ दे मन्ने। ए बोली, के करण लाग रही तू? पहले मेरे तै बात बता, बात के है? भाई, तन्ने बेरा है, संजू के पापा का स्वभाव किसा है। उसकी लड़ाई की वजह से मैं 2 साल तक मेरा पीहर आणा जाणा छूट रहा था। इब ज्यूकर मन्ने ब्याह मांड्या ने, तो मेरी सासू ननद ने मेरी घेटी में गूठा दे दिया कि पहला भात है, भात नोच के आ, भात नोच के आ। मैं आई तो पंडू ने मैं घर में भी नहीं बड़न दी, मेरा फेंक फेंक के मारा भेली आला। फिर मैं बाबू धोरे गई, और तभी मैं धक्के देके काढ दी उसकी बहू ने। इब मैं घरां क्यूकर जाऊं, के मुंह लेके जाऊं? ए बोली, देख रो मत, मैं हूं ना तेरा भाई। और बाकी फंडू ने जो कुछ करया ना, वो ठीक नहीं करया उसने। एक काम कर, ये बैग दे मेरे ते, और चल घरां, मैं समझाऊंगा उन्हें। चल। रोटी ले आऊं? मन्ने भूख कोन्या है, मैं कोन्या खाता इब्बे। फिर उस बुड्ढे की दे आओ, ना तो नू कहवेगा कि टाइम पर रोटी भी ना देते। ठीक है, तू घाल दे, ले मैं दे आऊंगा। ल्याऊं सूं। लिया। ला बाबू, रोटी खा ले। धर दे भाई। खा ले, सीली हो जाएंगी ये। कह दी ना खा लूंगा, और वो भी सीली हो और चाहे ताती हो, तमने के फर्क पड़ा है भाई इन बातां ते? ठीक है, खा लिया अपना। ताऊ राम राम। राम राम पंकज बेटा। ताऊ, ये रोटी तो इधर सीली होण लाग रही, खा ले ना इन्ने। के रोटी खा लूं बेटा, मेरा तो जीना ही दूभर हो रहा है। ताऊ, पहला तू ये रोटी खा, फिर मन्ने तेरे ते ना बहुत जरूरी बात करनी है। ल्यो, खाओ। दे आए रोटी? हाँ, दे आया बाबू ते रोटी। किमे कहवे तो नहीं था बुड्ढा? ना, कहवे तो कुछ नहीं था, पर मुंह चढ़ा रहा था। मैं बोला, "माँ बाबू रोटी खा ले।" बोला, "खा लूंगा मैं आपे।" भाई, मैं तो धक्का आ गया फिर। देखियो कदे मन्ने ना बताओ, और वो सुमन के गाड़े गाता रहे। ना, वो चकरा कोन था वो, दे आया मैं। सही करया, वो भी बोलण जोगा तो ना है वो, बोलेगा तो उसने बेरा है, एक टाइम की भी रोटी ना मिलेगी, भूखा मरण का राह हो जाएगा उसका। ना पंकज बेटा, तेरे कहे तै मन्ने रोटी खा ली सै, ये मन्ने बता, के बात थी जो तू कहना चाहो था? ताऊ, वा बेबे सुमन मिली थी मन्ने, उसने मेरे ते बताई कि क्यूकर भाई फंडू ने अर भाभी ने उस पे भात की भेली घरां धरवाण ते नाट गए। ताऊ, कुल मिला के बात सारी बता दी मन्ने मेरे ते। बेटा, बात तो तू ठीक कह सै, पर मैं क्या करूं, लाचार सूं, मजबूर सूं, करूं भी तो क्या करूं मैं? वा इस दुख में आत्महत्या करण चाल पड़ी थी। हैं? हाँ ताऊ, वो तो शुक्र है कि मैं टेम पे पहुंच गया अर मन्नै वा बचा ली। अरे पंकज, इब कड़ै है सुमन, इब कड़ै है मेरी बेटी? ताऊ, घबरावै ना, इब वा कती ठीक है अर मेरे घरां है। अर ताऊ, मन्नै उस पै ना वा बांस की भेली अपणे घरां धरवा ली। इब एक काम कर, तू मेरी गेला चाल, भाई फंडू नै अर भाभी नै इब मैं मनाऊंगा। चाल भाई, थोड़ा चाल, जब तेरी ये समझ जाता है। हाँ ताऊ, चल। फंडू, ओ फंडू। आ जाओ, भीतरे हैं। सुणो के? के? कौन आ गया? बाबू, शर्म तो ना आती होगी तन्नै? रात नै घेर में तै अपणे बालकां के कमरे में आ गया। खांसणा होया करै, बोलणा होया करै किसे नै। मेरे में तो शर्म बतेरी है, जाए थे बेटी रुक्का मार कै आए सां, पर किस चिड़िया का नाम हो है शर्म, तम जाणो हो? थारे ओरे धोरे कभी गई है शर्म नाम की चीज कदे? बाबू, म्हारे तै ज्ञान देण की जरूरत ना है फालतू में, समझ गया? फंडू, एक बात बता भाई, यू तन्नै अच्छा नहीं करया, हैं? वा बाहण भात की भेली लेके आई थी अर तन्नै उसकै लात मारी अर बाहर फेंक दी वा। पंकज, तू किसकी बकाइयां मारै है? तन्नै सच्चाई का ना बेरा। भाभी, मन्नै सब बातां का बेरा सै, समझी? वा छोरी, वा छोरी इस दुख में आत्महत्या करण चाल पड़ी थी। तमनै बेरा है इस बात का? सुमन आत्महत्या करै थी? हाँ, वो तो टाइम पर पंकज पहुंच गया अर इसनै वा बचा ली, नहीं तो गाम गवांड में म्हारी नाक कट जाती। कुछ ना है, फंड कर रही थी वा। तन्नै तेरे तै न्यारा हर एक आदमी फंड करता दिख्या करै। मैं जाणू सूं इस बात नै, लेकिन जै आज मेरी छोरी कै किमे हो जाता ना, तम दोनुआं नै बख्शूं नहीं मैं। देख भाई फंडू, मैं नू चाहूँ, तू अर भाभी दोनों मिलकर मेरी गेला चालो अर बेबे सुमन पै माफी मांगो, उसतै वो हक द्यो, वो सम्मान द्यो जिसकी वो हकदार है। हाँ पंकज भाई, तू ठीक कहवै है, गलती तो म्हारे तै बहुत बड्डी होगी जो हमनै उसकी भेली कै लात मारी। कौन सा घर इसा हो सै जिसमें लड़ाई झगड़े कोन्या होते, आपस में कहा सुनी कोन्या होती? इसका मतलब यो थोड़ा है ना सै, एक आदमी अपने रिश्ते नाते नै भूल जा। बाबूजी, मन्नै माफ कर दो, आज म्हारी वजह तै सुमन दीदी इस दुनिया तै चली जाती। माफी मेरे तै मत मांगो, माफी मांगो उस छोरी तै, मेरी बेटी तै। हाँ फंडू, चल, वा म्हारे घरां है, आ जाओ, लियाओ उसनै। ठीक है, चल चलेंगे। ले, भाई नै भी लियाया अर भाभी नै भी। सुमन बेबे, मैं माफी के तो लायक नहीं, हो सकै तो मन्नै माफ कर दिए अर अपणी बेबे के सारे फर्ज निभाऊंगा। अर जितना मेरे पै पुगैगा ना, उस तै फालतू अपणी बेबे का हाथ बरकाऊंगा। बस भाई, हाथ तो क्यूँ जोड़ै, मैं भी नुए चाहूँ हूँ के रिश्ते नुए बणे रहे अर यो परिवार बिखरे नहीं। हाँ सुमन, तेरी सबतै बड्डी गुनहगार तो मैं हूँ, जो तेरे भाई पर दबाव बनाती रही। मन्नै माफ कर दे। अर इब अपणी भाणजी के ब्याह में ब्योंत तै ही फालतू देवांगे। बेटी, ब्योंत किसे का तो माड़ा रह जा अर किसे का ठाडा हो जा। अर सोण, रीति रिवाज, ये सब कै लाग्गे होड़ होया करै। अर सबनै टाइम पे ये पुगाणे भी चाहिए हो सै। हाँ बाबू, सारी बात समझ में आगी मेरै इब। हाँ, या हुई ना बात। अर मैं तो न्यू चाहूँ सूं, मेरा सारा परिवार न्यू हंसता खेलता रहे। सही कहा बाबू।